नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। जय जय जगन्नाथ पतित पावन, जय जय जगन्नाथ भक्त प्राण धन, जय जय जगन्नाथ अनंत मूर्ति, जय जय जगन्नाथ वैकुंठपति। कमला हृदय पद्म दिनकर हरि, अज्ञात तिमिर विनाशनादयी तारी, पतित पावन जय शरण रक्षक, ब्रह्मांड खंड मंडले तुम्हें जे पालक, जगत जन जीवन जगतर कर्ता, जगत जन वंदन जगत संहर्ता। अनंत महिमा तव के बन्नी पारिब, मुखे कही न पारंती ब्रह्मा सदा शिव। अनेक रूप तुम्भर अव्यक्त च्युत, अक्षर परम ब्रह्म सनातन तत्व। कल्पे कल्पे बसी जोगे जोगी जन माने, तुम तत्व जानी न पारंती केहि ध्याने। सागर को काली हिमाचल को लेखनी, पृथ्वी को पत्र करी देवी वीणा पाणी। अनंत काल पर्यंत जदि बा लेखिबे, तुमर गुण कणिका बनी न पारिबे। मुछा रही न पामर अज्ञान मानव, किबा बनी पारिबई से महिमा देव। केवल एतिकी मात्र जानिछि हे हरि, तुम्हे सचराचर रे अछि एका परी। जहा देखे से समस्त तुम्भर ही रूप, जहा सुने से समस्त तुम्भ जस कूप। जेउ सुगंध करई मुहटिया घ्राण, से समस्त गंध सीना तुम्भर अभियान। सुमिष्ट पदार्थ जहा करे आस्वादन, से रस तुम्भर आहे पतित पावन। स्पर्श करे जहा मुहि चर्म इंद्रिय रे, तुम्भर स्वरूप ताहा जाने मो अंतरे। तुम्भ बिन वस्तु केवे नाही न होइब, यही कथा गोटी प्रभु अटई त ध्रुव। मिथ्या बोली जहा कोटी कहन्ति समस्ते, से मध्य रहिछि प्रभु तुम्भर आश्रिते। जलस्थल स्थावर स्थावर जीव जेते, निरंतर आशा करी रहिछन्ति तोते। प्रलय काल रे सृष्टि जीव स्वरूप रे, नीरव काशरे रख स्वकुक्ष मध्यरे। कुक्षस्थाखिल जगत कहन्ति तुम्भको, महाप्रलय न बाधे तुम्भ श्री अंग
ଅଙ୍ଗକୁ ଆନନ୍ଦେ ଶୟନ କର ବଟପତ୍ର ପରେ ଆଙ୍ଗୁଳି ପ୍ରମାଣ ରୂପ ଧରି ନିରନ୍ତରେ କିଏ ବା ଜାଣିବ ଦେବ ସ୍ୱରୂପ ତୁମ୍ଭର କିଏ ବା କହିବ ତୁମ୍ଭ ମହିମା ଅପାର ଦିନହୀନ ଆର୍ତ ଆର୍ତ ତ୍ରାଣେ ନିବେଦଇ ଆର୍ତ ବିନାଶନ କର ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଗୋସାଇ କରୁଣା କଣିକା ଦାନେ ନ ହୁଅ କୁଣ୍ଠିତ ନିରନ୍ତର କଣ୍ଠେ ବାସ କର ଜଗନ୍ନାଥ ତୁମ୍ଭର କରୁଣା ଲଭି ଗରୁଡ଼ ପୁରାଣ ଚତୁର୍ଦଶାକ୍ଷରୀ ବୃତ୍ତେ କରିବି ରଚନ ମୂଳ ସଂସ୍କୃତରୁ ଏହା ଉଦ୍ଧାର କରିବି ପ୍ରମାଦ ବସେ ଯେପରି ମୁହିଁ ନ ଛାଡ଼ିବି ତୁମ୍ଭର ହିଁ ନିନ୍ଦା ହେବ ହେ କମଳାପତି ଦାସ ଦୋଷ କଲେ ପ୍ରଭୁ ଭଲେ ଅପକୀର୍ତ୍ତି ଦୋଷ ଗୁଣ ସବୁ ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭର ଟଇ କେବଳ ନିମିତ୍ତ ମାତ୍ର ଅଟେ ସିନା ମୁହିଁ କରି କରାଉଛ ତୁମ୍ଭେ ସକଳ ବିଧାନ ତୁମ ବ୍ୟତିରେକ କାହିଁ କିଛି ନାହିଁ ଆନ ଏତିକି ପୁରାଣ କଥା କହିବଇ ମୁହିଁ ଟିକେ ଟିକେ ପଦମାନ ଦେବନାଥ କହି କମଳା ବିଳାସ ପାଦ ପଦ୍ମେ ରଖି ଧ୍ୟାନ ଗୀତ ବନ୍ଧେ ବିଚାରିଲ ଏହି ଦିନହୀନ ସାଧୁ ଜ୍ଞାନୀ ପଣ୍ଡିତ ଯେ ଦୋଷ ନ ଧରିବ ନିଜ ଗୁଣୀ କ୍ଷମା ମୋତେ ସତତ କରିବ ଦରିଦ୍ର ବ୍ରାହ୍ମଣ ମୁହିଁ ନ ଜାଣେ ସାହିତ୍ୟ ଜୀବିକା କରିଛି ମାତ୍ର ଏହାକୁ ସତତ ଲେଖନୀ ସାହାଯ୍ୟ ଯାହା କରଇ ଅର୍ଜନ ଜୀବନ ପୋଷଇ ମୁହିଁ ଅତି ଦିନହୀନ ସାଧୁ ଅସାଧୁ ସକଳେ କରଇ ବିନତି ଦୋଷ ନ ଧରିବ ମୋର ଘେନିବ ପ୍ରଣତି ଦୋଷ ନ ଧରିବ ମୋର ଘେନିବ ପ୍ରଣତି ଘେନିବ